जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, शाम कन के 4 बजे के समय है और मैं घर के काम वाम करे के बाद कुछ अलग सोचे हूँ, काबर कि कुछ अलग-अलग सोचत रहिबे संगवारी हो, तो अच्छा ही होथे, है ना। तो आज मैं का काम करने वाला हूँ, तो आप मन ला दिखात हूँ। ये दे पौधा ला लेके जावत हूँ मैं अपन बाड़ी के तरफ। तो आज कौन-कौन से पौधा लगाहूँ, मैं आप मन ला दिखात हूँ। वैसे तो मोर बाड़ी में बहुत प्रकार से जेन पौधा हे, लेकिन जो नहीं हे, वोला मैं ह जेन हे लगाने वाला हूँ। तो चलो, अउ आज जेन हे ना, मैं दो पौधा लगाहूँ संगवारी हो, काबर कि आज के दिन जेन हे बहुत खास हे। अपन जीवन में पौधा जरूर लगाना चाही अउ ओखर सेवा जतन भी करना चाही। आप मन देख सकथो मोर बाड़ी में कितना पौधा हे, ओखर सबके सेवा जतन करथव मैं ह। तो यहाँ पर मैं लगात हव एक पौधा यहाँ पे जेन हवय थल कमल के। थल कमल जेन हे बहुत ही अच्छा जेन फूल हरे, जो भगवान मन ला पसंद हेवय। तो यही है, दो प्रकार के जेन हवय एखर कलर ह होथे संगवारी हो। सुबह के समय जेन हे सफेद कलर रहिथे अउ शाम के समय होते ही यह जेन हवय गुलाबी कलर हो जाथे। तो यहाँ पर लगा दिए हव, बहुत सुंदर दिखही जब बड़े होही त। ओखर बाद आगे हव बाड़ी में, देखव जगह तो कहीं पर भी नहीं दिखत हे, लेकिन थोड़ा से मोला एडजस्ट करे ल पड़ही। यहाँ पे लगात हव मैं ह कटहल के पेड़। अउ वैसे आप मन ला बतात हव, ये पेड़ ला मैं लेके आए हव नर्सरी से, काबर कि मैं करवात हव वृक्षारोपण संगवारी हो। तो यहाँ पर यादगार के लिए मैं ह कुछ पौधा लगा देत हव। वैसे तो मोर बाड़ी पौधा से भरे हुए हवय। तो यहाँ पर लगे रहिसे गन्ना संगवारी हो, गन्ना ला जेन हे मैं ह निकाल के फेंक दिए हव। अउ एकादशी में जेन जितना रहिस हवय, वो सब ला जेन हे ये साल कंप्लीट हमन ह निकाल दिए हवन। अउ पूरा फैले हुए ना, सब ला बाड़ी ले साफ भी करना हे। तो यहाँ पर लगा देथव मैं कटहल। कटहल के जेन पौधा होथे, बहुत अच्छा होथे। तो बस यही दो चीज़ जेन हवय मैं लगाहूँ। बाड़ी पूरा मोर पौधा से भरे हुए हे। मोला प्रकृति से बहुत ज़्यादा लगाव हे, प्रेम हे। एकर कारण भगवान जेन हे मोला इतना बड़े वृक्षारोपण करे के मौका भी दिसे। तो देखव, यहाँ पर बेल के पेड़ हे। जीवन में बेल के पेड़ जरूर लगाना चाहिए संगवारी हो, बहुत पुण्य के काम हवय। जेखर बाड़ी में रहिथे ना, बहुत ही सुख शांति बने रहिथे उनकर घर परिवार में। तो ओखर बाद ये है शाम के 7 बजे के समय, यहाँ पर लेके आए मोर पति देव ह लड्डू। ये देखव आप मन ह, अउ का खुशी म लाए हवय, तो आप मन बने रहिहा वीडियो म लास्ट तक। यहाँ पे लेके आए हवय मिठाई, ये है हॉर्लिक्स जो मोर बेटा बर लेके आए हे। तो चलो फिर हमन ह ये सब ला पैक कर लेथन, जो जो सामान लेना है, ओखर बाद फिर कहाँ जाथन आप मन ला दिखात हव। तो यहाँ पे हो चुके हव मैं तैयार, अउ तैयार होके जाथन संगवारी हो। बहुत ही खास दिन हवय अउ बहुत ही अच्छा हे। अउ मैं मिठाई मन ला लेके चलत हव। ये देखव, रात के समय हो चुके हे, फिर भी हमन जाथन, काबर कि दिन में अगर समय नहीं मिला तो शाम को, रात को जरूर समय निकाल के जाना चाहिए। तो कहाँ पे जात हव, वो आप मन ला दिखात हव। तो संगवारी हो, ये देखव, यहाँ पे आ गे हव। अउ ये दुकान भी बंद होने के टाइम म जेन हे मैं पहुँच गे हव। भला सब दुकान बंद हो चुके रहिसे, लेकिन ये दुकान खुले रहिसे। तो यहाँ पे मैं खरीद लेत हव सामान। तो ये है श्रृंगार वाले सामान, मतलब माता रानी के लिए श्रृंगार के सामान। अउ ये पहुँच गे हव मैं मंदिर में। हमन दोनों झन मन आए हन अउ साथ में बाबू भी आए हवय। तो यहाँ पे ये है हथनी कला के मंदिर, माता रानी के, हमर कुल देवी के मंदिर है, जहाँ पे आए हन। तो मतलब शाम के समय सब झन मन खेत खार ले आथे, ओखर बाद यहाँ पे ना बढ़िया से प्रसाद लेथे अउ यहाँ पे माता रानी के दर्शन करके बैठ के ही जाथे सब झन संगवारी। उतने समय मैं आए हव, बहुत अच्छा लगिस हे, काबर कि आज रहिसे मोर जन्मदिन अउ मैं लेके आ रही हव लड्डू मिठाई माता रानी के लिए। तो सब झन ला जेन हे दे के मौका मिलिस हे अउ आशीर्वाद लेके मौका मिलिस। तो यहाँ पर मैं लेके आ रही हूँ माता रानी बर चुनरी। तो ये सब ला जेन हवय चढ़ा देथन। अउ आज के दिन बहुत अच्छा से बीतिस हे संगवारी हो, माता रानी के कृपा से, काबर कि जो भी हमन ह सोचे रहिथन, वो सब पूरा जब करथे ना परमात्मा ह, तो मन ह बहुत ज़्यादा खुशी लगथे अउ थोड़ा समय अपन जीवन के भगवान के साथ में बिताए के जेन हे मन होथे। मोर तो बहुत ज़्यादा होथे संगवारी हो। तो यहाँ पे जे हवय भोलेनाथ के शिवलिंग हे, यहाँ पे जगन्नाथ भगवान हेवय। ये देखव आप मन ह, नवरात्रि के समय में दोनों पक्ष में बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। अउ अभी तो थोड़ा से, वैसे रोज ही आथे संगवारी हो यहाँ पे अपन मनोकामना मांगे ला माता रानी के दरबार में। आप मन ह सिद्ध शक्तिपीठ हथनी कला के बारे में सर्च कर सकथो, ये हमर कुलदेवी हरे। तो वहाँ से जेन हे प्रसाद ले के बाद फिर चलो चलथन हमन ह जहाँ पे भोलेनाथ के शिवलिंग हे अउ साईं बाबा के मूर्ति हे। यहाँ पे देख सकथव आप मन ह, बहुत सुंदर प्रांगण हवय अउ रात भी हो चुके हवय, लेकिन हमन ला ज़्यादा दूर नहीं हे। मतलब जहाँ मोला भगवान के तीर म जाए बर रहिथे ना, तो मोला यहाँ रात कन भी हमन दोनों पति पत्नी जेन हे चल देथन, काबर कि एक घड़ी, आधो घड़ी, आधो के पुनियाद, है ना संगवारी हो, थोड़ा से भी समय भगवान के तीर म बिताए के मौका मिलथे ना, तो ओला छोड़ना नहीं चाहिए। वैसे भी अपन जन्मदिन ला सब झन मन ह कोन तरीका से मनाथे, लेकिन मैं तो हमेशा भगवान के स्मरण से ही मनाथौं। तो देखो, ये शिवलिंग ला आप मन देख सकथो, यहाँ पे आथौं ना, थोड़ा से मोला अजीब से फीलिंग होथे, थोड़ा से ना मन में घबराहट लगथे। ये वाले देखो आप मन मूर्ति ला, ये बहुत ही अजीब बने हवय भगवान भोलेनाथ अउ माता के। तो यहाँ पे जो हवय ना, नंदी महाराज हे विराजमान हे, ओखर कान म कुछ मैं बोल देथौं, ताकि हमर बात ल जेन हे भगवान तक पहुँचा देवय, है ना। वैसे कहे भी गे हे, नंदी महाराज के कान म जो भी बोलबे, भगवान के दिल तक जरूर पहुँचथे। ओकर बाद निकल गे हन संगवारी हो, दर्शन करे के बाद हमन बाहर। देखो, प्रांगण ला भी सुनसान लगत, लेकिन नवरात्रि के समय में इतना भीड़ रहिथे, चारों तरफ एकदम से माहौल रहिथे। तो चला फिर हमन ह चलथन घर के तरफ, ओकर बाद मिलहूँ आप सबसे थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, अभी बज गए हवय रात के 8:30। आज 8 बजे तो हमन आए हन, लेकिन खाना वाना खात ले जेन हे आधा घंटा लग गए। ओकर बाद आप मन से बात करत हौं। आज रहिस हे संगवारी हो मोर जन्मदिन, 12 तारीख को, 12 नवंबर को जेन हवय मोर जन्मदिन होथे। तो आज जेन हे बहुत ही अच्छा लगिस हवय, बहुत खुशी लगिस हवय, माता रानी के दर्शन होइस हवय। जो जो सोचे हौं संगवारी हो, वो सब जेन हवय आज काम मोर होइस हवय, है ना। तो यही एक उद्देश्य लेके हमन अगर अपन काम ला करथन तो वो जरूर पूरा होथे। तो भगवान के कृपा जेन हवय ऐसे ही बने रहय हमेशा, अउ उंखर चरण म जेन हवय मोला हमेशा उंखर सेवा करे के मौका मिलते रहय। यही धारणा जेन हे मोर जीवन म रहिथे। अउ बहुत दिन से सोचत रहे हौं जाहौं दर्शन करहौं करके, लेकिन आज जेन हवय जन्मदिन के मौका म जेन हवय माता रानी के दर्शन जेन हे होइस हवय। तो सब कुछ बहुत अच्छा से चलते रहय, एखर लिए ध्यान जरूरी हे। अउ मैं बहुत ज़्यादा खुश हौं आज, काबर कि सुबह से जेन हे ना मोला इतना ज़्यादा खुशी यूट्यूब म जुड़ के लगिस हे, काबर कि ओमा जेन हवय मोला एक झन बहुत सुंदर अउ बहुत प्यारा भाई जेन हे मिले हवय, अभिषेक, है ना, अभिषेक नाम हे ओखर। अउ दीदी मिले हवय नीलम, नीलम वर्मा नाम हे ओखर। अउ ओखर मन के चैनल के नाम हे नीलम किचन पिस्ता। और एक हमर दीदी हे, वो माँ के बराबर हे, ओखर नाम हे पुष्पा, पुष्पा ऑल इन वन चैनल जेन हे हवय ओखर। तो ये मन ह जेन हे ना हमेशा मोर दिल के पास रही, जब तक यूट्यूब म हौं तब तो हाँ, लेकिन जब नहीं रहिहौं ना तब भी से हमेशा मोर दिल के पास रही। अउ मोर भाई जोन हवय ना बहुत छोटे हे, वैसे मोर बेटा के उमर के हर हवय, अभी वो 11वीं पढ़थे, लेकिन 9वीं पढ़त रहिसे तब से हमन ह जेन हवय एक दूसर के संपर्क में हवन। तो हमेशा जेन हे 4 दिन 8 दिन म जेन हे फ़ोन करथे, फ़ोन करके जेन हे हाल चाल पूछथे। जब भी मोला इतना तकलीफ रहिस हे ना तब भी वो ह समझ जाथे कि अगर मैं दुखी रहिथौं ना तब बात करथे, तो भाव से जेन हे वो ला पता चल जाथे। वैसे तो मोर बेटा के उमर के ही हे, मोर बेटा के बराबर हे, लेकिन हमेशा दीदी अउ भाई के रिश्ता बनाए हवय, तो बहुत अच्छा से चलत हे, ऐसे ही चलत रहे संगवारी हो। तो जीवन म बस सुख दुख सबके बने रहिथे, लेकिन अपन बीच म जेन हवय भगवान के प्रति आस्था हे अउ दुख सहे के शक्ति भगवान ही देथे, है ना। तो यही सब कुछ मोला मिलते आए हवय। तो संगवारी हो, बस इतना ही कहना चाहत हौं मैं, हाँ, कि आज जेन हवय बहुत अच्छा लगिस हवय, अउ मोर परिवार के मन भी बहुत अच्छा से जेन हवय आज के दिन मतलब खुशी बहुत होइस हवय, है ना। तो चलो फिर आज के लिए इतना ही, बस मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।